कइसे जी, तैं कहत रहे ना आज मंटोरा ल देखे ला आही कहिके, कोनो रोगहा मन ह नइ आए। अरे पगली, बिलासपुर शहर ला देखइया आथे, ओतना दूर ला आथे त टाइम लगथे थोका ना। अब तैं बना उना के रख कहीं कुछु ले। मैं ह रोगहा मन बर का बनावंव, आही अउ खुद बना के खाही। अरे सगा पहुना मन ला अइसना नइ कहां रे, तैं ह घर के सियान हस, त कहीं कुछु बना के नइ रखबे। बाबूजी, मैं गा घूमे जाथंव दोस्त मन संग, मोला ना आए म थोड़कन देरी हो जाही। तैं कहाँ घूमे ल जाबे? जवान आ लइका होके आज तोर देखइया आवत हे घर म, तैं ह कहूँ मत जाबे, सुघर पहिर ओढ़ के तैयार हो जा। बाबूजी, मैं तोला कहिके हंव ना, मोला अभी शादी बिहाव नइ करना, मैं अभी पढ़ना लिखना हे, नौकरी लगही त खुद रोगहा मन के लाइन ह लग जाही। तोर पढ़ाई लिखाई भाड़ में जाए, शादी बिहाव कर ले, त तोर डौका ह ओती तोर पढ़ात रही। डौका मन ह कहाँ पढ़े ल देथे, वहाँ शादी होइस त वहाँ लइका जनमाय ल कहिथे, खेत चल कहिथे, वो काम, वो काम कर कहिथे। मैं कतना बेर पढ़े हंव? मैं कुछ नइ जानंव, आज लइका देखे ल आथे तोला, सुघर पहिर ओढ़ के तैयार हो जा, तोर ए साल बिहाव कर देथंव, त मैं सुसिंत हो जाहूँ। नइ करंव ना गा, मैं कह देथंव कि कहत आही नहीं, त उंकर, मैं ह पानी म मिर्चा मिला के देत हंव। पगली, अइसना करके त बदनाम कर देबे गाँव म हमला। त चल घर भीतर चल, सगा मन ह देखे ल आत होही। नइ करंव शादी के, कह देथंव कहत गा, तुमन बात नइ मानत मोर, अइसना करंव नहीं, मैं आत्महत्या कर लहूँ। अब पीछू डहर ला देख तो वो, कोन कोन मंगइया मन आए हे, कहीं कुछ देख भगाई मन ला। का चाही तुमन ला गा, दिन भर मांगे ला जात हव। देखत हस रे भाई भिंडोल, तोर ससुरार वाले मन हमन ला वहाँ भिखमंगा कहत हे। अरे पगली, हमन ह तोला देखे बर आए हन, तोला पसंद करे बर आए हन, हमन घर देखइया हन। हाँ, लइका देखइया के मुँह अइसने रहिथे, बावन बुटिया कहीं के, तैं मोर से बिहाव करबे। देखत हस भाई रे, तोर बाई के बानी ह अभी ला जनावत हवय, त शादी के बात तोला का पूछही हे? मोला टूरी पसंद आगे भैया, शादी करहूँ त एकरे से करहूँ, जइसे शादी होच नहीं, एकर चेथी म गोड़ चढ़ाहूँ नहीं ना, त मोरो नाम भिंडोल नहीं। का कहे रे रोगहा, मैं अतना खूबसूरत लड़की हंव, तोर असन से शादी करहूँ? ए पगली, तैं खूबसूरत होगे त का होगे? हमर भिंडोल भाई पटवारी हे। हाँ, सही कहे दमांद बाबू, आ बइठ, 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 बइठ गा। तोरे से बिहाव होही त टेंशन मत ले, तैं करिया होगे त का होगे? शादी तोरे से होही। कइसे बेटी, पसंद आइस वो लड़का ह? हाँ, पटवारी हे त का टेंशन दाई, सुघर जीबो खाबो, हमन ह नौकरी वाले हन, चल देथे कहीं रहे। अब आए ना बेटा लाइन में, अतना मेहनत करके मैं पढ़े हंव, पटवारी बने हंव, त अतना खूबसूरत लड़की से ही शादी करहूँ मैं ह। मैं नानमुन से थोड़े शादी करहूँ। सही कह रहे भाई, सरकारी नौकरी के पावरे अलग रहिथे यार, सरकारी नौकरी पाओ अउ खूबसूरत डौकी लाओ। संगवारी हो, यहाँ तक वीडियो देखे बर बहुत बहुत धन्यवाद। अगर आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही त लाइक करा, सब्सक्राइब करा, अउ चैनल म नया होही त प्लीज प्लीज सब्सक्राइब कर दे यार। बहुत मेहनत से हमन सब झन मिलके वीडियो ला बनाथन। त जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़, जय सरकारी नौकरी।